दे टूरा मछली ले। गजब जी छुट्टा आदमी हे। मछली तो पोठ होही बढ़िया। काय देखत रे धनेश? काका, तोर डबरा म पोठ मछली होही निपोर। उहाँ कहाँ निपोर रे? खोकसी तो खोकसी, बेंग ठुर्रू ल नी पास। चुदू बना छे बर। हव बना। ले न त काका, हमन ला छींच के देखन दे। जा न भाई, शौक हे त जा। चल, चल। अच्छा से तो मरबे सेवक। हवे भैया। अरे नहीं, अरे टूरा, समय बर्बाद झिन करव। अरे रहा नहीं निपोर, टमड़न तो दे। ए दे, ए दे काका, नहीं ये कहत रहे निपोर। हेलो पुलिस। साले चोरो, चलो बैठा। अरे सर, वो खुद वैसे काय करत रहिसे मन जी? साहब, एमन मोर डबरी ल जबरदस्ती छींचत हे। अब मना करे त मोर मुंह ल फोड़ दिस हवय। खुद कहत रहिस, माँ कसम छींचे बर, कैसे कहा? दे टूरा मछली ले। गजब जी छुट्टा आदमी हे। ऐसे ही मया दुलार बनाए रखो। ये मोर ऑफिशियल चैनल हे यूट्यूब में, धनेश साहू ऑफिशियल। ये वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, चैनल ला सब्सक्राइब मतलब सब कर दो। और ऐसे ही मया दुलार बनाए रखो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय।